दिल मोला दे दे, मैं हवं दिल वाला, दिल मोला दे दे, मैं साहू दिल वाला। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। नवा गाना हे, लाइक कर दू। चैनल के नाम BR Sahu. इंस्टाग्राम में प्यार हुआ, बाद में दोनों लड़की लड़का जहर खा के मर गया। टमाटर हुआ महंगा, तीन आदमी टेंशन में आकर दारू पिया और तीनों खत्म हो गया। काय गाना लगाबो या काय बनाबो रे? काय बनाबो या, हमर मन के वीडियो तो वायरले नहीं होय। मोला भगवान पर भारी गुस्सा लागथे। सही में ताय रे, भरे ल भराय अउ दुच्छा ल ढरकाय। एकर काय मतलब होथे रे? ए साध रे, एकर मतलब नहीं समझस? अरे अमीर ला अमीर बनात अउ गरीब ला गरीब। अरे वइसा नहीं कहा नोनी हो, का भगवान ह गरीब मन ला जाओ दारू पियाओ कहात हे, हैं? 200 कमाना नहीं अउ 300 दारू पीना। चुप गो डोकरा, काही बनाए नहीं आए ते ह लाखों लाइक जाथे, हमर ह 1000 लाइक नहीं जाए। सही कहाथस रे, महूँ ल भगवान में अब्बड़ गुस्सा ला। मोर तीर में कहूँ आ जाही ना भगवान, तो तीन गो घोलन के पाँव परहूँ। ओकर बाद में ओला पूछहूँ, हमर वीडियो ला वायरल करे बर का लेबे, तेला बता। अरे ये सब बेकार चीज हे वो नोनी हो, रील फील बनाना हा। अउ ये सब किस्मत के बात रहिथे, भगवान ला जबरन के दोष मत दे करा वो। अउ भगवान से कभू गलती नहीं होय नोनी। अरे तो भगवान कहाथे वो, गलती तो इंसान मन करथे। चुप डोकरा, हमर त नहीं जानत ते हा। मोर बात ला ते लइका मन ध्यान नहीं देवय गा। पढ़ाई लिखाई के दिन आहे नोनी, पढ़ाई लिखाई में ध्यान देवा वो। ये सब दुनियादारी लन फन ला सब छोड़ा नोनी हो, तभे आदमी के भलाई होथे। चलो रे डोकरा, गोठ ला नहीं सुना। अरे चलो BR Sahu कर जाबो, काय काय नवा गाना बनाए हे तेल पूछबो। अरे ओकर गाना अच्छे तबाही हे। हाँ, नया गाना, नया रायपुर मजाक बनाबोन। आओ चलो हिच्ची जाबो। हे भगवान, अब तिही जानबे मालिक, ए लइका मन के का होही तेला। हमर तो एक नहीं सुने भैया। हरे राम, हरे कृष्णा, राधे राधे। अरे यार, मैं श्याम टाकीज आहूँ रायपुर, जीरो बनही हीरो पिक्चर देखे बर। अभीच्चे देख के निकले हँव, हीरो हीरोइन मन सब आए हे, ओकर संग मन फोटो खिंचवात हँव, थोड़ा बाद में फोन लगाबे। देसी मार के। मार गे, मोला नशा मार गे। चाट ले, नींबू चाट ले। साहू, तोरे करा हन गा। काय काम हे नोनी? बताओ, बैठो पहले। तो नवा गाना कोन हर आय गा? बता तो, हमन उही में रील बनाबो कहत हन। तुमन कैसे लड़की हव वो, गांव घर के होके मोर चैनल नहीं जानत हव? ऑफिसर बी आर साहू। तोर चेहरा भोकवा कस दिखथे गा, त तोर काय गाना ही अइसे समझत रही। हमर पारा के मन बताइस गा तोर गाना अच्छा हे। हव गा, तभे आ हन। भले तोर सकल बेंदरा मुंह दिखय गा, फेर हमन ला तोर गाना से मतलब हे। तुमन मोर बेइज्जती करे ला आहो कि गाना पूछे बर आहो? पहिली बेइज्जती होथे गा, तब बाद में इज्जत होथे। वो बात तो सही हे। ए नोनी, ले जाव, बनाहूँ। ये दे, दिही गाना मन ताय मोर। ये दे। कंगाल होगे रे, देसी दारू म बदनाम होगे। वाह रे देसी दारू, वाह रे देसी दारू। चल न गा, एक कन तिही वीडियो बना देबे नया रायपुर में। हाँ, वो मैं नी जा सकंव वो। मैं जहाँ लड़की के पीछू में गेंव ना, ते लड़की मन ला मोर से प्यार हो जाथे। चल गा, हमन ला बेंदरा मुंह से प्यार होही। गजब बेइज्जती है। वो वैसे भी मोला टाइम नहीं है, मोर सर्विस लग गे रायपुर में। तोला का नौकरी मिल गे का? पढ़े ना लिखे ना। वो एम पढ़े लिखे के बात थोड़े है, एमे टैलेंट के सवाल है। मोर में टैलेंट कतका कूट कूट के भरे, तोला पता भी है? मोला ऑफिस में बड़े पोजीशन के नौकरी मिले। ये दे, कोनो आवत, अरे। हेलो, हाँ, हाँ, ये दे, थोड़ा देर में आवत हूँ, 10 मिनट लगही। चलो रे, एकर असन तो 50 झन हे हमर पारा में। कइसे करथस रे? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन वीडियो बनाए बर आहन नया रायपुर। अभी फिलहाल हमन ह नया रायपुर ला घूमत हन, तब तक ले तुमन बी आर साहू के ओकर गाना सुना। गुंजा मोर गुंजा, आबे तैं नंदिया के पार। गुंजा मोर गुंजा, करहूँ मैं तोर इंतजार। चंदन मोर चंदन, आहूँ मैं नदिया के पार। चंदन मोर चंदन, आहूँ मैं नदिया के पार। डोंगरी पहाड़ी संग म घूमबो, डोंगरी पहाड़ी संग म घूमबो, तेंदू खाबो आमा चार। गुंजा मोर गुंजा, आ जाबे नंदिया के पार। चंदन मोर चंदन, आ जाहूँ नदिया के पार। अरे ते कइसे आदमी हस जी? ते मात्र तोर इंस्टाग्राम में फॉलोअर नहीं है, एकरे नाम से ते आत्महत्या करबे जी? हमला दे, हम गाना बनाथन, गाना लिखथन, कॉमेडी बनाथन, पिक्चर के स्टोरी लिखथन, मगर हमला कोनो नहीं जाने। हम तो वइसना साले 10 बेर मर जतेन। अरे हमला तो छत्तीसगढ़ के मन नहीं समझिस जी, दूसर में कहाँ दम रिहिस। हम जे डबरा म मछरी पकड़बो केहेन, उहाँ मेचका जादा, मछरी कम रिहिस। ये बात ला समझना है, हिम्मत बिल्कुल नहीं हारना है। तहूँ ल जाना है, महूँ ल जाना है, एके ठउर में जाना है, लेकिन हर हमेशा नहीं जाना है। सुबह जाना है, एक तो शाम के जाना है। दिन भर जाबे त गलत समझथे आदमी मन। ये बात ला याद रखबे, ये तबीयत के लिए भी ठीक होथे। अब ये गाना लगा रे, एक मया वाली, एक नखरा वाली। यहू हरे घरवाली, यहू हरे घरवाली, एक हे माया वाली, एक नखरा वाले। छोटकी हावय निर्मल पानी, बड़की से हे बड़ परेशानी। छोटकी हावय निर्मल पानी, बड़की से हे बड़ परेशानी, हर बात में देथे गाली। मुंह ला बंद कर कमीना, नहीं तो अलकरहा कुदा कुदा के मारहूं, बता देथंव। यहू हरे घरवाली, यहू हरे घरवाली, एक हे माया वाली, एक हे नखरा वाली। बड़की कुकरी के बिन नइ खावय, छोटकी रोज रोज चटनी खवावय। बड़की कहिथे घेंच ल दबाहूं, छोटकी घेरी बेरी पाँव ल दबावय। बड़की कुकरी के बिन नइ मानय, छोटकी रोज रोज चटनी खवावय। बड़की कहिथे घेंच ल दबाहूं, छोटकी घेरी बेरी पाँव ल दबावय। छोटकी के बात ल का कहना, ए ह पहिने बजरहा गहना। छोटकी के बात ल का कहना, ए ह पहिने बजरहा गहना। बड़की मांगे सोन के बाली। का बताओं रे, लान तो रे बाहरी के मुठिया ला। यहू हरे घरवाली, यहू हरे घरवाली, एक हे माया वाली, एक हे नखरा वाली। छोटकी कहिथे चल खेत ल कमाबो, बड़की कहिथे रायपुर घूमे जाबो। छोटकी कहिथे चल घर ल बनाबो, बड़की कहिथे पहिली गाड़ी ले जाबो। छोटकी कहिथे चल खेत ल कमाबो, बड़की कहिथे रायपुर घूमे जाबो। छोटकी कहिथे चल घर ल बनाबो, बड़की कहिथे पहिली गाड़ी ले जाबो। छोटकी बिहनिया ले पाँव परय जी, मोला अपन देवता मानय जी। छोटकी बिहनिया ले पाँव परय जी, मोला अपन देवता मानय जी, अउ बड़की बन जाथे काली। जादा इतराबे ना, 3 दिन ले लांघन रखे हंव। यहू हरे घरवाली, यहू हरे घरवाली, एक हे माया वाली, एक हे नखरा वाली। छोटकी हावय निर्मल पानी, बड़की से हे बड़ परेशानी। छोटकी हावय निर्मल पानी, बड़की से हे बड़ परेशानी, हर बात में देथे गाली। यहू हरे घरवाली, यहू हरे घरवाली, एक हे माया वाली, एक हे नखरा वाली। यहू हरे घरवाली, यहू हरे घरवाली, एक हे माया वाली, एक हे नखरा वाली। बहुत परेशान हंव भैया, मैं काय बताऊं यार। No, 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 no. जोर का झटका है, जोरों से लगा। इसने साफ करे जाथे, जाने जी, ऐसे ढंग के साफ करथा, कुछ समझ नहीं आय। इसने साफ करना है हमेशा तुमन ला, ठीक है? ए जग के कोनो कुकुर नहीं हे, ते काकर संग गोठियाथस? ते तो बड़े नौकरी मिले हे कहत रहेस, गही तोर बड़े नौकरी? अरे सब लेबर मन इही जग रहिस, उही मन ला बतावत रहेंव, कहाँ चल दिस साले मन, सुनते हे कहत रहेंव, साले मन भारी कामचोर हे गा। हद कर देथस गा, तुरंत रेडीमेड जवाब दे देथस। मोर बात ला विश्वास करे कर वो, आज तक मैं कभी झूठ बोले हंव? आज तक तो ते कभू सच तको नहीं बोलेस गा। आज कइसे पतिया जाबन तोर बात ला? चल ठीक हे, बनाओ, इही जग वीडियो बना। मैं हा, मोर एरिया हे, कोई कहीं नहीं बोलय, मैं बता देंव। चलो तो मोरो दू चार ठन बना, वो ड्रेस ला बना। मया वाला होते ता छोड़ के मोला ते नहीं जाते, मया वाला होते ता छोड़ के मोला ते नहीं जाते। तीर मया के मया बढ़ा के, तीर मया के मया बढ़ा के, मोला ते नहीं तरसाते। मया वाली होते ता छोड़ के मोला ते नहीं जाते, मया वाली होते ता छोड़ के मोला ते नहीं जाते। नान तो मोबाइल हे रे, काकर फोन आवत हे। हेलो। अरे तुमन कतका बेर आहू नोनी हो, 2 घंटा हो गे, अउ खाली घूमते हवव। एती तोर पापा मन ह खोजत हे तोला। अथन डोकरा, दिमाग खराब करके रख देस, गलत। होंठ गुलाबी वो, तोर होंठ गुलाबी वो, लागे जैसे गुलाब के फूल। तोर जुल्फ के छैया वो, लागे ठंडा ठंडा कूल कूल। मोर जुल्फ के छैया रे, लागे ठंडा ठंडा कूल कूल। ये काकर गाना हे नोनी? पहली बार सुनत हूँ, एकदम मस्त हे। नवा गायक हे वो, बी आर साहू। एकर चैनल के का नाम हे वो? महू निकालहूँ, महू सुनहूँ, रील बनाहूँ, बताओ तो। Official B R Sahu. अच्छा, ले ठीक हे, तब मैं अभी निकाल के देखहूँ। काय काय बनाथे नोनी वो? महू ल रखही का अपन पिक्चर में, अपन वीडियो में? का का? कॉमेडी तको बनाथे अउ गाना तको गाथे, रील तको बनाथे। सबे करम ला उइच करथे। त वो कोन गाँव में रहिथे? ओकर से मिलना हे मोला जाके। धमनी में। कोन में रहिथे? का नाम हे ओकर? B R Sahu. ले ठीक हे, मैं आहूँ ना ओकर से मिले बर। हाँ। अच्छा, वही चलात रहिस गाना ना, उही में नंबर हे ओकर। अच्छा, ले ठीक हे, तब मैं देखहूँ, हाँ। फेर डोकरा के फोन आवत रे, जा देख। हेलो। तुमन आहू कि नहीं आवा वो? अइसने करहू नहीं, त फेर घर में आहू त इतना मार मारहूँ, इतना मार मारहूँ नहीं, कहीं नहीं कहय कि चढ़े जात हो। जल्दी आओ, मैं बता देहूँ। अथन डोकरा, दिमाग खराब करके रख देस, गला तको सुखा गे तोर मार। बुरा लगा भाई, डोकरा के बात। चला रे, चलबो। ड्राइवर, रोड से इला कार ला। ये तुम्हार आए के बेरा हे नोनी हो, 3-4 घंटा से कम नहीं होय तुमन लगे। मोर दिमाग इतना खराब होत नहीं, त वाह, वाह, वाह दे देतेंव, अइसे लागत। उहाँ हमर फ्रेंड मिले रहिस डोकरा, ओकरे संग रील बनात रहेन, तेकर सेती देरी होगे। कहाँ फ्रेंड हरे वो? अभनपुर में रहिथे डोकरा, ओकर नाम ममता विश्वकर्मा हे। ए, ठीक हे, कहीं नहीं होय। अच्छा, ये छेना मन ला जल्दी भितरा दो तो, पानी बादर दिखत हे। दिन भर घर में रहिथे, ओतका कर नहीं सकस ते हा। बस खाए अउ पादे भर ला जानथे रे हा, ढाय ढाय। हरे राम, हरे कृष्णा, गजब बेइज्जती हे मोर। अइसे मत बोले करा नोनी हो, दिल से बुरा लगथे। तोर ले ज्यादा त हमन ला बुरा लगथे का, तोर ढाय ढाय पतई हा, आज से ते छत में सुतबे। तोर संग में हमर मन के नींद हराम हो जाथे। हरे राम, हरे कृष्णा, उठा ले मालिक, उठा ले। अब मोर जिए कोई शक नहीं हे। कैसे?